प्रोग्राम की बाकायदा शुरुआत शेख अयास मेले जो ही 7 ॾींहंनि जो जेको मंच रचायो वियो आहे खाना बदोश राइटर्स कैफे जे पारां 8 ॾींहंनि जो ही अयास मेलो आहे ऐं उन में अॼु ख़ासि तौर ते सुहाई अबड़ो शेख अयास जे शाइरीअ ते पंहिंजो नृत्य पेश कंदी। सुहाई लाइ नृत्य छा आहे, हुन नृत्य कॾहिं सिखियो आहे? सुहाई जे माउ मशहूरु शाइरा अतिया दाऊद जो चवणु आहे त अञा हू बांबड़ा पाइणु मस सिखी हुई, उन खां बि पहिरें हू जॾहिं का म्यूज़िक ॿुधंदी हुई त पंहिंजो पूरो जिस्म हलाए उन ते पंहिंजे पूरे वजूद सां पंहिंजी डांस जो मुज़ाहरो करण जी कोशिशि कंदी हुई। ऐं सुहाई अबड़े जो पीउ मशहूरु चित्रकार ख़ुदाबख्श अबड़ो हुनखे नंढी उमिरि में ई क्लासिकल म्यूज़िक सां जेको आहे सो हुनजो राब्तो करायो ऐं ख़ुदाबख्श अबड़ो जे बकौल जॾहिं सुहाई रोवंदी हुई त घर में क्लासिकल म्यूज़िक वॼाई वेंदी हुई त हू ख़ामोश थी वेंदी हुई। त इन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त हुनजो नृत्य सां हुनजो राग सां केतिरो वास्तो रहियो आहे। ऐं सुहाई 7 सालनि जे उमिरि में मशहूरु नृत्यकार शीमा किरमानीअ खां नृत्य जी तरबियत हासिल करणु शुरू कई ऐं 8 सालनि जे उमिरि में हुन पहिरियों दफ़ो स्टेज ते शीमा सां गॾु परफॉर्म कयो। उन खां पोइ अॼु ॾींहं ताईं सुहाईअ जो सफ़र जारी ऐं सारी आहे। सुहाईअ पहिरियों पंहिंजे स्कूल जे तरफ़ां परफॉर्म कयो ऐं इंटरनेशनल स्कूल फेस्टिवल में जॾहिं हूअ A लेवल में हुई त सोलो परफॉर्मेंस ज़रिए पंहिंजे स्कूल लाइ गोल्ड मेडल हासिल कयो। उन खां पोइ सुहाई तव्हांखे ख़बर आहे त तमामु मशहूरु ड्रामा आर्टिस्ट आहे ऐं कंहिं ड्रामे जे शूटिंग दौरान सुहाई ज़ख़्मी थी पई ऐं हुनजी टंग फ्रैक्चर थी पई। जॾहिं हूअ स्ट्रक्चर ते वञी रही अस्पताल में त हुन पंहिंजी माउ खे चयो त मूंखे का ख़बर कान्हे का त मूंखे कहिड़ा धक लॻा आहिनि, मूंखे का ख़बर कोन्हे का त मां अॻियां हली सघां या न हली सघां, पर जे मां नृत्य न करे सघां त मूंखे ज़हर जी गोली हणी छॾिजो, त नृत्य खां सवाइ मां ज़िंदगी गुज़ारणु नथी चाहियां। त नृत्य हुनजी ज़िंदगी आहे, नृत्य हुनजो इश्क़ आहे, नृत्य हुनजो साहु आहे, नृत्य हुनजी सुञाणप आहे। ऐं सुहाई अबड़ो उन में पंहिंजो पाण मल्हायो आहे। हीअ सिंध जी फ़ख़ुर लाइक़ु नीगरी पहिरियों दफ़ो पाकिस्तान में इंटरनेशनल डांस डे जे हवाले सां 2 दफ़ा रक़्स में हे सारा जहां जे उनवान सां प्रोग्राम ऑर्गेनाइज़ कया ऐं सुहाईअ जे ऑर्गेनाइज़ थियल प्रोग्रामनि में मशहूरु नृत्यकार निगहत चौधरी, वहाब शाह ऐं ॿिया केतिरा ई मुल्क जा नामियारा नृत्यकारनि पंहिंजो नृत्य पेश कयो। उन मां तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त हूअ इन फन में केतिरो अॻियां निकिरी चुकी आहे। उन सां गॾोगॾु हू पूरी दुनिया में परफॉर्म कंदी रहे थी। इंडिया में, चाइना में, जर्मनीअ में, दुनिया जे केतिरनि ई मुल्कनि में हू परफॉर्म करे चुकी आहे। सुहाई हिन महिल ताईं जीअं त क्लासिकल मूसीक़ीअ सां हुनजो शुरू खां ई रबत रहियो आहे त हुन जेका पहिरीं परफॉर्मेंस ॾिनी हुई उहा अमीर खुसरूअ जे कलाम ते लाइव एसन बारी म्यूज़िशियन सां मिली करे पूरो प्रोग्राम हुन पाण कोरियोग्राफी कई हुई। उन खां पोइ हू बिटाई ते, अतिया दाऊद ते, फ़हमीदा रियाज़ ते, फैज़ अहमद फैज़ ते ऐं शेख अयास ते परफॉर्म करे चुकी आहे। त ऐं अॼु जेको सुहाई सभ खां पहिरें आइटम पेश कंदी उहा हिकिड़ी वेलकम डांस आहे ऐं उहा ऑडियंस लाइ आहे, ख़ासि तौर ते अयास जे उन्हनि पांधीअड़नि लाइ आहे, अयास जे उन्हनि चाहींदड़ लाइ आहे जेके अयास मेले में हिते गॾु थिया आहिनि। पहिरीं परफॉर्मेंस भरतनाट्यम आहे, उन में पेश कंदी सुहाई ऐं पंजली उनजो नालो आहे। हीअ वेलकम डांस आहे। तव्हां सभिनी जे भरपूर ताड़ियुनि में सुहाई अबड़ो। Jam
परफॉर्मेंस खां पोइ सुहाई पोयां ॿिया परफॉर्मेंस कंदी। हिकिड़ो ॿई शेख अयाज़ जा कलाम आहिनि जेके सैफ समय जे ॻाया आहिनि। हिकिड़े जो उनवान आहे इम्कान ऐं ॿियो आहे मूमल राणो। हिन खां पोइ सुहाई उहो परफॉर्म करण ईंदी। सुहाई न सिर्फ़ु क्लासिकल डांस में दस्तरस रखे थी पर कंटेम्पररी डांस जी बि उन बाक़ाइदा तरबियत वरिती आहे, उन ते बि परफॉर्म कंदी रही आहे ऐं जदीद डांस जा बि केतिरा ई आइटम परफॉर्म करे चुकी आहे। सो हिन महिल हू ख़ासि तौर ते वेलकम डांस खां पोइ शेख अयाज़ जे टिन जेके हिन से कलाम आहिनि जिन ते पंहिंजी डांस पेश कंदी। हिन पिंडाल में अॼु असां सां कमिश्नर हैदराबाद सैयद आसिफ हैदर शाह गॾु आहिनि। असांखे वेलकम चऊं था, ताड़ी वॼाए उन्हनि जी भरपूर आज्ञा कंदा, छो त हिन मेले में ख़ासि तौर ते असां सां तमामु घणो सहकार रहियो आहे डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट हैदराबाद जो। उन लाइ असां संदन थोराइता आहियूं। सुहाई जी नेक्स्ट परफॉर्मेंस शुरू थियण वारी आहे। जा खुदा खान थी जान इम्कान में काल खां गाल आहे सा इंसान में। जा खुदा खान थी जान इम्कान में काल खां गाल आहे सा इंसान में। काल खां गाल आहे सा इंसान में। हू त मूंखे वठी ते वया, हू त मूंखे चिता ते वठी ते वया, हू त मूंखे चिता ते वठी ते वया, हू त मूंखे चिता ते वठी ते वया। मींहुं बरसी पियो काल्ह शमशान में, मींहुं बरसी पियो काल्ह शमशान में। काल्ह खां गाल आहे सा इंसान में, काल्ह खां गाल आहे सा इंसान में। बादलो बादलो कुछ त बरसी वञो, बादलो बादलो कुछ त बरसी वञो, बादलो बादलो कुछ त बरसी वञो। रात तरसी वञो हिन बयाबान में, रात तरसी वञो हिन बयाबान में। काल्ह खां गाल आहे सा इंसान में, काल्ह खां गाल आहे सा इंसान में।
इश्क तुझो हया सया इंसान सां इश्क तुझो हया साहे इंसान सां इश्क तुझो हया सया इंसान सां इश्क तुझो हया सया इंसान सां ओ चवन था त तूं नाही ईमान में ओ चवन था त तूं नाही ईमान में काल खां ॻाल्हि आहे सा इंसान में काल खां ॻाल्हि आहे सा इंसान में जा ख़ुदा खान थी जान इम्कान में काल खां ॻाल्हि आहे सा इंसान में काल खां ॻाल्हि आहे सा इंसान में रात आई बई तू ना आए कई मातमे मेंदरा काफिरुंदी रही रात आई बई हो वना मावना कीअं भेरो बना हो वना मावना कीअं भेरो बना सिजवी दो लही पेरवीदा रही सिजवी दो लही पेरवीदा रही रात आई गई तू ना आए गई मातमे मेंदरा काफिरुंदी रही रात आई गई
उभरी लथा तूं न आए कहीं विहुलगी थी वई तूं न आए कहीं विहुलगी थी वई रात आई वई तूं न आए कहीं मातमे मेंदरा काक रुवंदी रही रात आई वई तुझे राज में ओ मुखे चोॾो चंड ॾिठो नकी दाणो पेट में ओ नकी अखियुनि में ॾिठो हाणे राणे खे चइजो ओ अजमल रात मरी वई ओ मियां हलो अल्लाह भलो थी भला पीरी ओ ये मुनासिब न हो ओ चितलाए जरियो करे पाण कढी वे पोइ अल्लाह तोड़े हुब न हो ओ तब हो तन कजन हे तिरियूं ओ अल्लाह तोड़े हुब न हो तीड़ी पवंदा ओ तीड़ी पवंदा तारी जॾहिं ॻाढ़ा गुल लाला तॾहिं मिलंदासीं तॾहिं मिलंदासीं तीड़ी पवंदा तारी जॾहिं ॻाढ़ा गुल लाला तॾहिं मिलंदासीं तॾहिं मिलंदासीं
तॾहिं मिलंदासीं तॾहिं मिलंदासीं तॾहिं मिलंदासीं इलाही महिरबानी त तव्हां मूंखे एतिरो अप्रिशिएट कयो ऐं हमेशह कंदा आहियो ऐं मुंहिंजे ख़्याल में मुंहिंजी ज़िंदगी में अञा ताईं सभिनी खां सुठी ऑडियंस मां हैदराबाद जी ॾिठी आहे ऑनेस्टली छो त तव्हां जेतिरो रिस्पेक्ट सां जेतिरो प्यार सां जेतिरो मोहबत सां असांजी परफॉर्मेंस ॾिसंदा आहियो ऐं असांखे एतिरो अप्रिशिएट कंदा आहियो एतिरी इज़त ॾींदा आहियो ऐं स्पेशली सिंधी थींदे मूंखे इलाही इलाही ख़ुशी थींदी आहे त तव्हां मूंखे एतिरो ओन कंदा आहियो मूंखे शायदि मां वधीक फेसबुक सोशल मीडिया पर्सनली रिस्पॉन्स न करे सघंदी हुजां पर मूंखे इलाही इलाही ख़ुशी थींदी आहे जॾहिं तव्हां चवंदा आहियो त सिंध जी न्याणी ऐं डांसिंग गर्ल ऐं मूंखे नथो लॻे त मां अञा त इलाही ग्रो कयां पई लर्न कयां पई पर शायदि जॾहिं पूरी दुनिया में मूंखे माण्हू सुञाणींदा तॾहिं सिंधियुनि खां मूंखे जेका अपनाइत मिलंदी आहे उहा मूंखे शायदि कंहिंखां न मिली सघे त थैंक यू वेरी मच ऐं अॼु जी परफॉर्मेंस लाइ स्पेसिफिकली मां अमर सिंधू ऐं अरफाना मला जो ऐं पूरी खाना बदोश टीम जो इलाही इलाही थैंक यू चवां थी त तव्हां मूंखे इहो अपॉर्चुनिटी ॾिनी त मां कुझु वधीक शेख हयास जी पोइट्री खे डिस्कवर करे सघां वधीक कुझु करे सघां हूअं मूंखे ऑनेस्टली वधीक तयारी जो न मिली सघियो टाइम मां ट्रैवल कंदी रही आहियां पर जेको बि कयो पंहिंजे दिलि सां कयो आई थिंक दैट्स व्हाट मैटर्स बाक़ी इन खां अलावा हर परफॉर्मेंस लाइ हर शइ जे लाइ सिर्फ़ु अॼु लाइ न मां पंहिंजे पेरेंट्स खे थैंक यू चवणु चाहियां थी ख़ुदा बख़्श अबड़ो अतिया दाऊद मुंहिंजे ॿई आर्ट्स जी फील्ड सां तालुक़ु रखंदा आहिनि राइटर्स पेंटर्स ऐं हमेशह उन्हनि मूंखे इलाही सपोर्ट कयो आहे ऐं इन खां अलावा मां अॼु जेको बि कयो आहे शेख हयास जे लाइ कयो आहे ऐं थैंक यू आई होप तव्हां मूंखे ॾिसी सघो ऐं आई होप मां तव्हांजे साम्हूं पंहिंजो डांस पेश करे सघां हा ऐं तव्हांजो क्रिटिसिज़म तव्हांजो अप्रिसिएशन मां ज़रूरु वठां हा ऐं थैंक यू सो मच दिस वॉज अ ट्रिब्यूट फ्रॉम मी टू शेख हयास एंड अ बिग थैंक यू अगेन टू ऑल ऑफ यू यूर अ वंडरफुल ऑडियंस थैंक यू जीअं सोहाई चए थी त सिंध हुनखे प्यार ॾिनो आहे सोहाई सिंध तव्हां ते फ़ख्रु करे थी यू आर द प्राउड ऑफ सिंध सोहाई ऑल्सो आई वॉन्ट टू मैंशन वन मोर थिंग मुंहिंजा 2 भरतनाट्यम पीसिस जेके हुआ उहे शीमा जी जे करे मां शीमा किरमानी खां क्लासिकल डांस सिखियो आहे इन खां पोइ जेके सैफ समेजो द स्केचिस बैंड जा 2 गाना हुआ मूंखे ख़बर न आहे मां हुननि ते जस्टिस करे सघीसि या न पर थैंक यू त हुननि मूंखे हिन ते परफॉर्म करणु ॾिनो हुननि जा पंहिंजा ट्रैक्स आहिनि उहे ऐं इलाही ख़ूबसूरती सां उन्हनि शेख हयास खे हिकिड़ो मॉडर्न तरीक़े सां पेश कयो आहे त महिरबानी सोहाई अॼु सोहाईअ जा जेके वालदेन आहिनि जंहिंजी पंहिंजी हिकिड़ी शनाख़्त आहे मशहूरु चित्रकार ख़ुदाबश कबड़ो ऐं मशहूरु शाइरा अतिया दाऊद असां सां गॾु आहिनि 1 मिंट लाइ असां चाहींदासीं त जन सिंध खे सोहाई ॾिनी आहे उहे स्टेज ते चढ़ी अचनि ही जेके बि स्केचिस आहिनि खाना बदोश राइटर्स और जेका अयास मेले जा जेके बि पोस्टर्स आहिनि सभु ख़ुदाबश अबड़े ठाहिया आहिनि सॼी डिज़ाइनिंग अबड़ो दुनिया जो मशहूरु डिज़ाइनर आहे पर हिन अयास मेले जे लाइ पंहिंजो पूरो टाइम ॾेई हिकु पोस्टर हिकु कार्ड ख़ुदाबश अबड़े डिज़ाइन कयो आहे अॼु असां ख़ुदाबश अबड़े जा थोरात आहियूं अतिया दाऊद जा थोरात आहियूं उन सां गॾु हिन अयास मेले जी पूरी टीम तव्हांजे साम्हूं आहे
असांजो पहिरियों साथी अली आकाश साहब आहे, अदी नसीम जलबाणी, अमर सिंधु, हसीन मुसरत शाह, इज़हार सुमरो ताज जोयो ऐं मां। हीअ उहा टीम आहे जंहिंसां गॾु 40 जो असांजो वॉलंटियर्स आहिनि। मुंहिंजो नालो डॉक्टर इरफान अमला आहे। मां दिलीप दोशीअ खे गुज़ारिश कंदसि त पंहिंजे पूरे वॉलंटियर्स जे ग्रुप सां मथे चढ़ी अचे। ही उहे नौजवान आहिनि जन हिन सॼे मेले खे संभालियो आहे। मेहरान, दिलीप, जेके बि वॉलंटियर्स जिथे जिथे ऐं हिननि नौजवाननि लाइ जेके यूनिवर्सिटीअ जा शागिर्द आहिनि ऐं बग़ैर कंहिं शइ जे पंहिंजो 7 ॾींहंनि जो ही मेलो संभाले रहिया आहिनि, हिननि सभिनी लाइ भरपूर ताड़ियूं थी वञनि। ऐं ही असांजो नओं नस्ल आहे ऐं अयाज़ जो वारस नस्ल आहे, जेके अयाज़ जे मेले लाइ ईअं गॾु हलिया आहिनि। असां हिननि सभिनी वॉलंटियर्स जा, हिन सॼी खाना बदोश जे टीम जा, असांजा जेके सहकारी रहिया आहिनि उन्हनि सभिनी जा, ऐं वधि में वधि तव्हां सभिनी जा थोराता आहियूं। जंहिं तरीक़े सां तव्हां हर रोज़ु मंच मचायो आहे त उन मां सिंध खे फ़ख़ुरु आहे त सिंध अयाज़ सां प्यार करे थी ऐं तव्हां उन में शरीक थियो था। इरफाना, मां सेफ समय जे खे बि गुज़ारिश कंदसि त हिते अचे। हिकिड़ो ख़ूबसूरत मालिक सिंध खे नाज़ आहे। असांजी पंहिंजी नई टही सुहाई अबड़ो सेफ समय जो ही असांजो आईंदो आहिनि, असांजो मुस्तक़बिल आहिनि। सेफ खे मुंहिंजो सेफ तव्हांजो नंबर बंदो, असां तव्हांखे इनवाइट करणु पिया चाहियूं त तव्हां अयाज़ मेले में परफॉर्म कयो। ही हेॾो वॾो फनकार आहे, चए थो तव्हांखे कॉल करण जी कहिड़ी ज़रूरत ई टेक्स्ट मैसेज कयो, मां हलियो अचां। त अहिड़े क़िस्म जा माण्हू आहिनि, अहिड़े क़िस्म जा असां सां गॾु सिंध जा नौजवान आहिनि त अयाज़ जो ज़िक्र उन वक़्त ताईं जीअं मोहन जो दड़ो आबाद आहे तीअं ईअं ई हज़ारे साल अयाज़ ॻायो वेंदो, अयाज़ सेलिब्रेट कयो वेंदो, अयाज़ जा पांधेड़ा ईअं ई मंच मचाईंदा रहंदा। फ़हमींदा रियाज़ लाइ भरपूर ताड़ियूं थी वञनि। कल्ह फ़हमींदा ॾाढो पुरसेर हिकिड़ो लेक्चर ॾिनो अयाज़ ते। अच्छा, असां कमिश्नर साहब खां पुछो, पर पाण चवनि था असां ॻाल्हाइणु न चाहींदासीं, पर वरी बि तव्हां सभिनी जे भरपूर ताड़ियुनि में मां सैयद आसिफ हैदर शाह, जेको हैदराबाद जो हरदिल अज़ीज़ कमिश्नर आहे, जंहिं हैदराबाद जो नक्शो मटाए छॾियो आहे, जंहिं हैदराबाद खे पंहिंजो माज़ी वापसि कयो आहे ऐं सिंध जी हिकिड़ी नई कल्चरल आइडेंटिटी आहे, उनखे चवंदसि त स्टेज ते अचे चंद लफ़्ज़ ॻाल्हाए। बिस्मिल्लाह रहमान रहीम। मूं जंहिंमहिल पुछो मूंखां डॉक्टर साहिबा की तव्हां कुझु ॻाल्हाइजो, त मूं चयो इहो एतिरी सुठी परफॉर्मेंस खां पोइ सभिनी जो ज़ाइक़ो ख़राबु करण वारी ॻाल्हि आहे। सो वेरी ब्रीफली तव्हां सभिनी खे कॉम्प्लीमेंट्स ॾींदुसि, मुबारकबाद ॾींदुसि जो ही तव्हां हिनखे रवाज खे जारी रखियो आहे। ऐं मूंखे डे 1 खां ख़बर आहे, पहिरें ॾींहं खां त हिन नंढड़ी टीम केतिरी मुश्किलुनि सां ऐं रिसोर्सिस घटि हुजण जे बावजूदि हिननि सॼी कोशिशि कई आहे, हुनखे ज़िंदा रखियो आहे। तव्हां सभु मुस्तहिक़ आहे मुबारकबाद जा। ऐं असांजी अॼु जी परफॉर्मर इट वॉज़ अमेज़िंग। ऐं मूं पहिरियों दफ़ो तव्हांजी ॾिठी आहे परफॉर्मेंस ऐं वाक़ई बिल्कुलु ब्रेथ टेकिंग हुई। थैंक यू वेरी मच। फ़हमींदा रियाज़ खे बि गुज़ारिश कंदसि त स्टेज ते अचे ऐं अयाज़ जे हवाले सां चंद लफ़्ज़ ॻाल्हाए। फ़हमींदा रियाज़। ऐं सिंधी लैंग्वेज अथॉरिटी जे चेयरमैन सरफराज़ राजर साहब खे बि मां गुज़ारिश कंदसि त पाण अचनि ऐं अयाज़ मेले जे हवाले सां कुझु शेयर कनि। ऐं अयूब जमाली साहब खे बि चवंदसि तव्हां उअं ई असांजे लाइ बीठा आहियो, हिते अचे साम्हूं बीहो। देखिए ये दिस इज़ ए फैंटास्टिक आइडिया। तमामु एतिरो बहितरीनु हिकिड़ो आइडिया हीअ आहे त अयाज़ जो मेलो हिते ईअं ई मुनक़िद कनि जीअं पंजाब में या लाहौर में फैज़ साहब जो मेला हिकिड़ो ऑर्गेनाइज़ कंदियूं आहिनि, हुनजी जेके बधियरूं आहिनि। पर इहा सची ॻाल्हि आहे जो मूं कल्ह चयो हो त जॾहिं अमन जे लाइ ऐं इंसानी हुस्न जे लाइ, ख़ुशूसी करे अमन जे लाइ फैज़ साहब जा जेका बि ख़्याल हुआ, जे उन्हनि जे कुझु उन्हनि
पाण एक्सप्रेस कयो त इतफ़ाक़ सां हुते पंजाब जा घणा माण्हू यानी जेका पीपल्स हुआ उन्हनि सां गॾु कोन हुआ उन में छो त सच पच इहे स्पेशली असांजी त इंडो पाक मुसीबत रही आहे न सदाईं त उन्हीअ जे में पंजाब में फॉर रीज़न्स ऑफ देयर ओन उन्हनि में त शौक़ु हो पर अयाज़ जॾहिं अमन जी ॻाल्हि कई त फ़र्क़ु इहो त सिंध जा सभु माण्हू बि उन्हीअ सां गॾु हुआ हा दिस इज़ अ वेरी यूनिक थिंग अयाज़ always was the voice of his people and not only of his people because that was the voice of sanity त उहा हर कंहिं जेका थिंकिंग माण्हू हिते हो थिंकिंग पर्सन उन्हीअ जी आवाज़ हो ऐं अयाज़ सदाईं बिल्कुलु ज़िंदा रहंदो असांजो फ़र्ज़ु त उन्हीअ जे ख़्याल खे उनजी शाइरी खे उनजी शाइरी जी ख़ूबसूरती खे ॿियनि ताईं असीं कम्युनिकेट करे सघूं कंहिं न कंहिं तरीक़े सां थैंक यू सभु सहकारी सदस्य सां मौजूदु आहिनि बख़्शण महिराणी मूंखे नज़र आयो आहे जेको हिन सभिनि जे पोयां आहे बख़्शण तव्हां किथे आहियो अॼु साम्हूं मूंखे पाण मथे नज़र आयो उन सां गॾोगॾु मां चाहींदसि त जावेद इक़बाल जूने जो बि स्टेज ते अचे जावेद साहब असांजे मुशाइरे में उन्हनि जो तमामु घणो सहकार रहियो ऐं जेतिरी वक़्त ताईं असांजा शहरा हज़रात मानी खाईंदा रहिया जावेद साहब दरवाज़े ते बीठो रहियो त मां मेज़बान आहियां इन में को शक कोन्हे त डॉक्टर साहिबा जेका तव्हां ॻाल्हि कई त अवां शेख अयाज़ जो हीउ जेको कल्चरल रूप पेश कयो जंहिं अंदाज़ में आउं सम्झां थो त इहा हिकिड़ी नई सिंध जी शुरूआत चई सघूं था असीं त ॾाढो सॼी सिंध जे माण्हुनि हिन खे महसूसु कयो त काश असीं सभु हिन मेले में शरीक हुजूं हा हीउ मेलो ऐं हर साल जेकॾहिं कयो ईंदो आउं सम्झां थो त हीउ शेख ऐं कल्चर डिपार्टमेंट ऐं असां सभिनी जो ताउन तव्हां सां सदाईं रहंदो इनशाला ऐं तव्हांजूं काविशूं तव्हांजूं कोशिशूं तव्हांजूं हिमतूं तव्हांजा जज़्बा क़ाबिल रश्क आहिनि अवां मुबारकबाद जा मुस्तहिक़ कयो सभु तव्हां सभिनी जी हिकु दफ़ो वरी तमामु घणी महिरबानी इन सां गॾु अॼु जेको असांजो अयाज़ मेले जो इवेंट आहे उहो पंहिंजे पुॼाणीअ ते पहुतो ऐं ईअं ई अयाज़ ते मेला मचंदा रहंदा महिरबानी तव्हांजी इश्क तुझो अयाज़ या इंसान सां इश्क तुझो अयाज़ है इंसान सां इश्क तुझो अयाज़ या इंसान सां इश्क तुझो अयाज़ या इंसान सां ओ चवनि था त तूं नाही ईमान में ओ चवनि था त तूं नाही ईमान में काल्ह खां ॻाल्हि आहे सा काल्ह खां ॻाल्हि आहे सा इंसान जा खुदा खान थी जान इम्कान में काल्ह खां ॻाल्हि आहे सा इंसान